तो दुनिया जा सिंधियो एक मुठ थी सिंध बचाओ जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशियात में सिंध जी सियासत समाज इक़सादियात तारीख़ क़ौमी उमंगुनि ऐं इख़लाक़ियात मुतालिक़ सिंध जी हक़ीकी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यारु कंदड़ अदीबनि दानेश्वरनि सहाफ़नि उस्तादनि वकीलनि ऐं हर तबिके जे मान वारनि सजणनि खे सिंध में शौरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था अचो त गॾिजी ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठि थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणजऊं हिकु नए सुबुह जी शुरूआति जो पराॾो घरु घरु ऐं शहर शहर ताईं बाद ऐं ख़ुशहाल थिए सिंधी माण्हू सतावो थिएकुम रेडियो वॉइस ऑफ लंडन तांजो पंहिंजो साहिब ख़ान सोच जो ज़रूरु प्रोग्राम सां गॾु अव्हां जी ख़िदमत में हाज़ुरु आहे अॼु जे प्रोग्राम जे पहिरें सेगमेंट में अनीता शाह जे कालम जो इंतिख कयो वियो आहे ॿियो सेगमेंट ॼाण जो محمد जंहिंमें मोहम्मद मुजीब जे किताबु दुनियाई तारीख़ जे सिलसिले खे गुज़िरियल हफ़्ते जिते छॾियोसीं उतां शुरूआति कंदासीं टे सेगमेंट में जेको मुख़्तसिर कहाणीअ जो आहे उन में अॼु जी कहाणी जो इंतिखु कयो वियो आहे उनजो नालो आहे सड़ियलु ड्रगड़ी अॼु जे प्रोग्राम जी शुरुआति हलीम बाग़ीअ जे सिटुनि सां कजे थी हिन धरतीअ जो दस्तूरु उलट हिन धरतीअ जो दस्तूरु उलट हिन मुल्कु संदो मंशूरु उलट हिन धरतीअ जो दस्तूरु उलट हिन मुल्क़ु संदो मंशूरु उलट हिते चेहिरो चेहिरो चोर ॾिठुमि हिते चहिरो चहिरो चोर ॾिठुमि हिते फुटपाथुनि ते ॿार पिननि हिते चहिरो चहिरो चोर ॾिठुमि हिते फुटपाथुनि ते ॿार पिननि ऐं गंदगलियुनि में सुॾका कनि हिते फुटपाथुनि ते ॿार पिननि ऐं गंदगलियुनि में सुॾका कनि हिते सीने सी दुहां दुखनि हिते सीने सी दुहां दुखनि हिते दिल दिल में नास अचिकनि हिन थर मां हली आ थाकु ॾे हिन थर मां हली आ थाकु ॾे तूं हल त हलूं हीउ शहरु छॾे तूं हल त हलूं ही शहरु छॾे हिते असमत कारो ॿार ॿणबी हिते असमत कारो ॿार बणिबी हिते मजबूरी व्यापारु ॿणबी हिते असमत कारो ॿार ॿणबी हिते मजबूरी नगरी सभु हिते गुर्बत ॼण का घार बणिबी हीअ नगरी सभु वापारु बणिबी हिते गुर्बत ॼण का गार बणबी हिन थकनि जहिड़ी दुनिया में हिन थकनि जहिड़ी दुनिया में हिन अहिड़ी तहड़ी दुनिया में कंधु लड़काए जीअणो थो पए कंधु लड़काए जीअणो थो पए ढुक ढुक बि पीअणो थो पए कुझु सुॾकनि सां गॾु लुड़क गॾे तू हल त हलूँ ही शहर छे तू हल त हल ही शहर छे धरती दस्तूर उलट इ धरती दस्तूर उलट उलटि मुल्क संधो मंशूर उलटि चेहरो चेहरो चोर दुठु चेहरो चेहरो चोर दिठु फुटपाथुन बार पिनन गंदग गलिन में कन गंदग गलिन में कन अॼु जे प्रोग्राम जे पहिरें सेगमेंट जी शुरुआति अनिता शा शाह जे कालम शाहूकार सिंध जी गुरबत क़िस्मत जी शुरूआति कजे थी अनिता शाह लिखे थी तव्हां सिंध रस्तन जे रस्तनि हलंदा जीअं पंजाब जी हदुनि में रोड या रेल वसीले दाख़िलु थींदव पंजाब जे रोडनि खां वठी उते माल माण्हू ऐं ज़मीननि जी सिहत खिली खिली पंजाब जी ख़ुशहालीअ जा दास्तान ॿुधाईंदी बाक़ी सिंध जे रोडनि माल माण्हुनि ऐं ज़मीननि जो जेको हाल आहे उन्हनि जी बेहाली जूहदूं त रोअण खां बि अॻिते आहिनि ऐं तव्हां मां केरु आहे जो उन ई हालति खां अण हुजे सिंध में सिंधियुनि जी हुकूमत आई केतिरा ई साल थी थिया आहिनि छा एॾो वॾो वक़्तु का तब्दीली आणण लाइ थोरो आहे पर सिंध में जेकॾहिं रुॻो उहे इलाइक़ा ॾिठा वञनि मिसाल तौरु हैदराबाद जा ॿ तालका कासमाबाद ऐं लतीफ़ाबाद जन्म एक तलक में नाजमी दौर में पीपल्स पार्टी की हुकूमत रही है ए लतीफ़ाबाद में पीपीए ज हुकूमत कान रही है, तो तवा के कारकरी जो फ़र्क साफ़ नजर अची वो कासमाबाद में जी रोड ए नालू साल वी खोटल उ सालन का नैट भी ठीक छो नो आखिर कड़ो कश्मीर जो मसलो है जो हल ननिता शाह लिखे थी त सहरेश नगर खां मारवी टाउन ताईं माण्हू मुंहुं मथो पिया पिटनि तो त को अहिड़ो बि साफ़ु ऐं सुठो रोड हुजे जिते माण्हू बिना ख़ौफ़ खां सवाइ पंधु करे सघनि ऐं गाॾियूं बिना झाकनि जे हली सघनि आख़िर कासमाबाद जा शहरी केसि ताईं पाण खणाए केंट जे रस्तनि ऐं अस्करी पार्क पंधु करणु वेंदा ऐं सुठनि रोडनि लाइ सिकंदा अनिता शाह जे कालम में अनिता शाह वधीक लिखे थी त मींहं त सॼी दुनिया में पवंदा आहिनि पोइ ई कहिड़ा रोड आहिनि जो ठहण जे ॿिए ॾींहं खां वठी उखड़जण शुरू थी वञनि था ऐं ठाहींदड़नि खां केरु पुछे बि नथो त आख़िर कहिड़ो ज़लज़िलो आयो जो कुझु हफ़्तनि अंदरि ई रोड पाणो पटिजी विया सचु पुछो त दुनिया में ज़लज़लनि बम्बारियुनि ऐं जंगियुनि पुठियां तबाही बति जेकी मंज़रु नज़र ईंदा आहिनि सिंध जे अक्सर शहरनि में अहिड़नि मंज़रनि पेशि करण जे लाइ कंहिं जंग या ज़लज़ले जी ज़रूरत कोन्हे नवाबशाह खे छॾे जेकॾहिं तव्हां सॼी सिंध ते नज़र विझंदा त अव्हांखे हक़ीक़तूं मालूम थी वेंदियूं त हेतिरनि मुसलसिल हलंदड़ हिक ई पाटी जी जमूरी हुकूमत सिंध सां तरक़ीअ जे नाले में कहिड़ा केस कया आहिनि रुॻो सर्कट हाउस ॾिसंदो जेको अरब जी मोहलात जहिड़ो हो उन जा हाल बि हाणोकी हुकूमत कहिड़ा कया आहिनि उहो वञी केरु ॾिसे त ख़बर पवे त हिन हुकूमत जी असल औकात कहिड़ी आहे कराचीअ जे सिंधी वसदियुनि ऐं बाक़ी सिंध जे घणे भाङे जेको हशर आहे उनजो अंदाज़ो तव्हां सिंध जो को बि शहरु चूंड करे उते घुमी लॻाए सघो था हाणे अचूं था कुझु अहिड़ियुनि ॻाल्हियुनि तां

पंहिंजे कालम में इन ॻाल्हि खे वधीक लिखे थी त उहा ॻाल्हि आहे जेका सिंध खे वफ़ाक़ पारां मिलंदड़ उहा भुॻिड़नि मुठ जेका हीरनि ॾियणु बदिले सिंध खे मिले थी जेकॾहिं को मुल्क हीरा पैदा करे एक्सपोर्ट करे ऐं साॻे वज़न में भुॻिड़ा मिलनि त उन ई मुल्क़ जो कहिड़ो हालु थींदो उहा ॻाल्हि सम्झण का एतिरी ॾुखी कोन्हे सिंध सां बि साॻियो अशर थी रहियो आहे हिकिड़े पास पासे असां पंहिंजी कमाईअ जो वॾो हिसो मर्कज़ खे ॾेई ऐं उन जे बदिले में पंहिंजो जाइज़ हिसो वठण खां बि महिरूम त ॿिए पासे जेको हिसो मिले थो सो बि आम उन्हनि जे भले थे ख़र्च थियण बदिरां वज़ीरनि जे करप्शन जे नज़र थी वञे थो वफ़ाक़ पंहिंजो पाण ऐं ॿियनि टिनि सूबनि खे सिंध जी मिलंदड़ तक़रीबन सतरि सैकड़ो उगाड़ीअ ते हलाए थो जेको केस अङनि अख़रनि सां विढ़ी सघिजे थो पर सिंध मां जेकी माली मामरनि जे महारत जी दावा कंदे सिंध जो केस विढ़णु वञनि था उहे उते बिना तयारे जे वञणु सबबु हमेशह नाकाम थी मोटनि था अक्सर अणिॼाईअ जे करे वात बंदि करे वेहनि था ऐं सिंध जी झोलीअ में उहो ई कुझु पवे थो जेके जेको सभिनी जे साम्हूं आहे सिंधियुनि ते नाहिलीअ ना ऐं कमु जा इल्ज़ाम आहे पर सिंधु खे ख़र्च करण लाइ मिले छा थो हीरनि जे बदिले मिलियल भोड़नि मुठि आवाम खे छा थो मिले, मिले। उन जी ज़िम्मेदारी छा पाकिस्तान पीपल्स पार्टीअ ते कान्हे जेका एॾे वक़्त खां सिंध में हुकूमत करे थी जंहिंजा साॻे वक़्तु सदर ऐं वज़ीराज़म बि रहिया आहिनि जेकी हाणे इलेक्शनूं वेझो अचणु शर्त पंहिंजी मिठड़ीअ निंड मां जाॻिया जाॻंदा ऐं पंहिंजे हर जलसे में हर मीटिंग्स में सिंध खे सोनो करण जी दावाऊं कंदा सिंध जे माली मसइलनि बाबति आइनी हवाले सां एन एफ सी ऐं वफ़ाक़ पारां सिंध ते मड़ियल माली वन यूनिट बाबति बैरिस्टर ज़मीर घुमरे जा लिखियल आर्टिकल मां सदाई गौर सां पढ़ंदी आहियां अनिता शाह पंहिंजे हिन कालम में इहो इकरारु कयो आहे ऐं उहो वधीक चए थी ऐं उहे माली मामरा एॾे त सवलीअ सिंधीअ में बैरेस्टर ज़मीरु घुमरो सम्झाईंदो आहे जो हर भेरे बेरेस्टर जो आर्टिकल पढ़ण सां दिलि खे हिकिड़ो सुकून मिलंदो आहे ऐं उन सां सिंध जो वॾो वज़ीर ऐं ॿिया ज़िमेदार जेकी वञनि त मर्कज़ वटि सिंध जो केस पर ख़ामोशी असांजे इजलास मां सिंध फुराए मोटन था बिना कंहिं भी मीडिया जे लिक में घर भीडा थी वञनि था आईनी भिड़े त ख़ामोशी अख़्तियार करणु बदिरां ॼाण ई मज़बूत दलील साई वण लाइ का ट्यूशन छो नथा वठनि या हू जेके कानून साज़ इदारनि जा मैंबर से क़ानून जो मुतालो करे तयारी करे सिंध जो केरु छो ऐं संदन मसरत पसंदी या तयारी वेड़ न न करण जी सज़ा सिंध खे छो थी मिले अनिता शाह वधीक लिखे थी त मां थी त पीपल्स पार्टी तॾह वेड़ खां अॻु में रुगो वफ़ाक़ सां सिंध जी माली हक़ ते हिसाबु किताबु साफ़ु करे तॾहिं बि पी पीपीअ जूं बेवफ़ाऊं माफ़ु करे सघजनि थियूं पर वफ़ाक़ जहिड़े अछे हाथीअ सां विहण लाइ ए मज़बूत अमल की जरूरत है उन्हें उन बंदूकों तोप न पर मज़बूत इल्म जानने की घुर्ज है सिंध में आईनी कानूनी माहर की खोट है जिनका मदद नी वी सकें कानून साज इदार जिन में कंग्रेजी भी जाननता एतरा अबोझी पढ़ी तैयारी ना कर सलाह मसलत कर रस्त ना जोड़े सन जद सि रोड सिंध समु पंजाब के व्यापार ला कदब अचे तो जो हिसाब किताब वफाक या पंजाब कड़े खाते में खड़न था तद जमूरियत जो राण वा आईन के छा विसारे वेहन जो जमूरियत जो बुनियादी निसाब है अनिता शाह चवे थी तो उोचिंदी आधीमत में रुगो काइम अली शाह या मुराद अली शाह छो लिखजी वियो आहे छा शहबाज़ शरीफ़ जहिड़ो को माण्हू पीपीअ में कोन्हे जेको हिकिड़े महीने चीन ऐं ॿिए हफ़्ते तुर्की वारनि सां काॾेती लेती करे अचे ऐं सिंध खे लाहौर जहिड़ो न सही रहीमयार खान जहिड़ो ई ठाहे सघे अनिता शाह जे हिन कालम जे हवाले सां ऐं पंहिंजो हिकु ज़ाती तजुर्बो अव्हां सां वञणु चाहियां थो ख़ानगी टीवी चैनल ते पंजाब सुबुह जे तरीक़े जे हवाले सां ठहियलु डाक्यूमेंट्री ॾिसणु साईं माज़ीअ में हलियो हुयुसि कुझु अर्सो पहिरियां ऑफिस जे कंहिं कम असांखे पंजाब वञणु थियो कराचीअ खां असांजी रवानगी रोड रस्ते थी वापसीअ लाइ मूं वाणे रेल जूं अॻु में ई टिकेटियूं वठी छॾियूं हुयूं त पंजाब जे रोड ऐं रेल जे रस्तनि खे चङी रीति जाचे सघां पंजाब जे में जीअं ई दाख़िलु थियासीं त ईअं लॻो ॼण त ख़ुशहालीअ पंजाब जे रोडनि रस्तनि ऐं ज़मीनुनि ऐं माण्हुनि खे पंहिंजे भाकुर में भरे वॾो ॿ खयों उन्हनि रोडनि रस्तनि खे ॾिसंदे ई सिंध जे रोडनि रस्तनि ज़मीनुनि ऐं माण्हुनि जूं हालतूं अखियुनि जो ॾाढो गर्दिश करणु लॻियूं जंहिंजी बेहाली असांखां अखियुनि ॾिठे बर्दाश्त थिए थी ऐं हिन मां केरु वाक़ुफ़ु न आहे वॾो अलमी उहो आहे त सिंध में सिंधियुनि जी हुकूमत हुजण बावजूद बि सिंध जा अक्सर शहर न सिर्फ़ु जंग ऐं ज़ले जी तबाही खां पोइ वारो ॾेखु ॾियनि था पर पंजाब ऐं सिंध जी चूंडियल नुमाइंदनि जी कारकरदगीअ में फ़र्क़ु साफ़ु नज़र अचे थो हूंअ त सिंध जी तक़रीबनि सभिनी शहरनि जी हालति हिकु जहिड़ी आहे पर जेकॾहिं रुगो लाड़काणे शहर जी ॻाल्हि करियूं त हिते पीपल्स पार्टी हुकूमत हमेशह रही आहे पर उन जे बावजूद बि जेके तरक़ी जा कम थिया आहिनि उहे बि न हुजण जे बराबरि आहिनि लाड़काणे शहर जे ॿियनि रोडनि खे छॾे सिर्फ़ु बाकराणे रोड ते नज़र विझूं त हीउ रोड आहे ॾींहुं नालीअ जे गंदे पाणीअ में बुॾलु हूंदो आहे केतिरा ई दफ़ा रोड जी मरम्मत कई वई आहे पर ठहण जे ॿिए ॾींहं खां वठी उखड़णु शुरू थी वेंदो आहे बाक़ी सिंध जे ॿियनि शहरनि जी तरक़ी जो अंदाज़ो तव्हां पाण लॻाए सघो था तो असा मिठड़ी सिंध पंजाब की भेट में केडी तरक्की कई है जैसे बन सूबी भेट में सिंधु सूबो पाँच कमाई जो वो हिस्सों मरकज़ खे तो बदले में मिले साथ के ची रीत पतो है पर जो थोड़ो घण वफाक तरफा मिले भी थो, तो वो शहर की तरक् बदर वजीरन के करप्शन में पूरों थे इलेक्शन खां पहिरियां सिंध जूं समूरियूं सियासी पाटियूं पंहिंजनि जलसनि इलेक्शन जे वर्किंग दौरान कलमा पढ़ंदे थकबियूं न आहिनि त सिंध खे हाणे सोनो करे छॾींदासीं पर उन्हनि सियासी पाटियुनि जे इक़्तदार में अचण खां पोइ सिंध खे मिलंदी बद इंतिज़ामी रिश्वत बुख बधहाली बेरोज़गारी प्रोग्राम जे ॿिए सेगमेंट में जीअं त असां लेखक मोहम्मद मुजिब जे किताब दुनिया जी कहाणीअ जे हवाले सां अव्हां ताईं ॼाण पहुचाईंदा आहियूं गुज़िरियल प्रोग्राम में असीं तस्किरो कयोसीं यूनान ऐं रोम जो अॼु असां प्रोग्राम में तस्करो कंदासीं सभ्यता जो यानी चीन जी सभ्यता जो रूमी सल्तनत जॾहिं ओभरि तरफ़ तमामु घणी पखिड़िजी वई त ओभर ऐं ओलह जा छेड़ा पाण में मिली विया छो त सौ क़बले मसवी खां वठी ॿ सौ में ॿुध मत जा पोइ लॻ दीन जी परचार करण लाइ निकिरी पिया हुआ ऐं चीन जा सिपाही उन्हनि मैदाननि में पहुची विया हुआ जिते सिकन्दर ऐं रूमी शहनशाहनि जूं फ़ौजूं कुझु हसरत ऐं कुझु डप जूं नज़रूं विझी रस्ता जे रस्त जी सालारन गोलिया हुआ वापार के कम लगा चीन की सभ्यता जो पे दौर सागे नमूने कोहिडे में वेढ़ल है मजहब के मामले में चीन की रविश बिल्कुल निराली हुई जी आबादी बिन दरियां के किनारे ते हुई जनते संदन पोखी राही दारो मंदार हो पर उ दरिया ए खास करे हवांग हवा दरिया ढो खतरनाक हो छो त हू ओचितो रुख बदिलाए उन्हनि ई ॿियुनि खे ॿोड़ींदो हो जिन खे हू आबाद कंदा हुआ पोइ बि चीनी उन दरिया खे दरिया ई समुझंदा रहिया ख़ैसि देवता न बणायो पर उन्हनि खे क़ाबू रखण जी कोशिशि कंदा रहिया चीनी पंहिंजे बादशाहनि खे आसमान या खुदा जो पुटु करे मञीदा हुआ अहिड़ो पुटु बि न जंहिंजो हक़ु हर हालति में क़ाइमु रहे जेकॾहिं हू ज़ुल्म कंदो हो या भटकी वेंदो हो त हू उहो चई खेसि तख़्त तां लाहे छॾींदा हुआ त बादशाह को सची पची थोरे ई पुटु ख़ुदा जो पुटु हूंदो पर गोद वरितलु हूंदो संदन बादशाह हुननि जो मज़हबी सरदार बि हूंदो हो ऐं साल में हिकु भेरो कुर्बानी थींदी हुई त बादशाह ख़ुदा जे, जे पुट जी हिसियत सां वॾे पुॼारीअ जा फर्ज़ बि अदा कंदो हो पर ख़ैसि आवाम जे दीन ईमान में कंहिं बि क़िस्म जी मुदाख़लत जो हक़ु न हूंदो हो पुराणियुनि रिवायतुनि मां मालूम थिए थो त चीन जा पहिरियां बादशाह वॾा सूरमा हुआ जिन वसंदियुनि खे उन्हनि वहिशुनि खां महफ़ूज़ रखियो जेकी उन्हनि जे, उन्हन जे चौधारी फिरंदा वतंदा हुआ उहे होशियारु इंजीनियर बि हुआ जिन नेहरू कढी ऐं बंदि ॿधी हवाग हवा दरिया खे लॻाम ॾिनो शुरूअ में चीन जा उहे ई उहे ई ॿ मसाला हुआ पर जीअं जीअं आबादी वधी तीअं चीन खे मुनज़िमु ऐं मुतादि रखण जो सुवालु वधीक अहम थींदो वियो उहो निंबरण जी ॿई शिकिलियूं हुयूं हिकु उहा त माण्हुनि खे अहिड़ी तालीम ॾिनी वञे जेका खे क़ाइदे ऐं क़ानून जो पाबंदु रखे ऐं ॿी उहा हुकूमत जो उहा हुकूमत जेका बंदोबस्तु सुठे नमूने करे ऐं हाकमनि खे उन्हनि कमनि जो उल्को हुजे पर आमतौर ते माण्हुनि जी दिलनि में तालीम, कदुर वधीक, हो। में इल्म, तालीम हुकुमत, हुकुमत जो कदुरु वधीक ऐं हुकूमत घटि हो जॾहिं त ॿियनि मुल्कनि में इल्मु ऐं तालीम हुकूमत हुकूमती सरपरस्तीअ जो मुहताज रहियूं चीन में हुकूमत जी पालना तालीम जे पाछे में थी चीनीनि जी नज़र आमतौर सां ज़िंदगीनि जी दाइमी हक़ीक़त ते रही ऐं उन्हनि जा दिमाग़ एतिरा सुलझियल हुआ सिपाही चीन में हींअर बि आहिनि ऐं अॻु बि हुआ पर उन्हनि वटि सिपाहगिरीअ जा आदा बि अनोखा हुआ चीनीनि सदाई पंहिंजी तहज़ीब जी सरहद खे पंहिंजे मुल्क़ जी सरहद ॾियां थो न ॿियनि मुल्क़नि ते कब्ज़ा कयाऊं ऐं न वरी ॿियनि क़ौमुनि खे चीनी तहज़ीब अख़्तियारु करण ते मजबूर कयाऊं चीनी जॾहिं ओलह तर्फ़ु वधिया त हू अहिड़ो मौक़ियो हो जॾहिं केतिरियूं तहज़ीबूं विच एशिया में अची गॾु थियूं सिकंदर जे हमले खां ॾखण ترکستان में केतिरियूं यूनानी सल्तनतूं क़ाइमु थियूं जेकी यूनान जी सनत ऐं तहज़ीब खे हेॾा खणी आहियूं पर हू वरी पुराणी तहज़ीब खां घणा मुतासिरु हुया तहज़ीब जी माना धर्म ईमान जी शा में ज़िंदगी ॻाइणु घुर्जूं पूरियूं करण जो बंदोबस्तु करणु ऐं पंहिंजे ख़ासि मिज़ाज मुताबिक़ ज़िंदगीअ जे तौर तरीक़नि खे संवारणु हिकु लिहाज़ खां त दुनिया जी हर क़ौम मुहज़िबु हुई पर किन ॻाल्हियुनि में खोट रहजी वई बाबुल मिसर हिंदुस्तान ऐं यूनान ऐं रूम जा माण्हू उन वक़्तु ताईं जहिड़ो को उघाड़ा रहंदा हुआ यानि संदन लिबास हिकु चादरु हुई जेका हू वेड़े कुल्हनि ते रखंदा हुआ चीनी उहे पहिरियां माण्हू हुआ जिन बदन खे ढकणु यानी लिबास जो ख़ासि कमु करार ॾिनो खाधे पीते जी नफ़ातत जो शौक़ु सभ खां पहिरां चीनि खे थियो ऐं हीअ उहे ई हुआ जिन रध पचा खे हिकु फन ऐं बावची खे आर्टिस्ट जो दर्जो ॾिनो फ़नून लतीफ़ा खे ई खणी ॾिसो तॾहिं बि अवी चीनुनि खे घटि न प्रोग्राम जे टे सेगमेंट में अव्हां जे समाउतुनि लाइ जंहिं जो इंतिख उनजो नालो आहे सड़ियलु डगड़ी त शुरू कयूं था अॼु जी मुख़्तसिर कहाणी सड़ियलु डगड़ी ऑफ़िस लाइ वञी रहियो हुउसि त हिकु घिटीअ मां लंघियुसि घिटीअ मां जीअं ई लंघियुसि त हिकु कुतो गॾु गॾु हणण लॻो मुंहिंजे हथ में टिफ़िन हो कुतो मूंखे बुखायल पियो लॻे टिफ़िन मां हिकु डगड़ी कढी ॾिनीमांसि ॿिए ॾींहुं कुते परे खां ॾिसी पुछ लोॾियो टे ॾींहं घर में हिकु मानी वधीक पचणु लगी सते ॾींहुं ऑफिस का मोकल हुई कंहिं कम सांगे गिटीअ मां लंघियुसि त कुतो रोज़ जीअं मोड़ ते बीठो हो उन ॾींहुं मुंहिंजे हथ में टिफ न हो बाज़ारि खां वापसि आयोसि त कुतो मुंहिंजे घर जे पधर ते हो ख़बर न आहे की तव्हां मुंहिंजे लाइ सड़ियल डगड़ी खणी आयो हो सोचिजो ज़रूरु प्रोग्राम जी अॼु जी किश्त पंहिंजी पुॼाणीअ ते पहुती अव्हां पंहिंजी क़ीमती राय ऐं सजेशन्स वाइस ऑफ सिन लंडन जी ईमेल ईमेल ते माणे सघो था असांखे अवांजे पैगामनि ऐं सजेशन जो ओसिलो रहंदो पैग़ाम माणण लाइ असांजी आई डी इन्फो एट रेडियो ऑफ डॉट कॉम ईंदड़ हफ़्ते ताईं साहिब ख़ान खे ॾींदा इजाज़त मोकिलणी नाहे सदाईं गॾु अव्हांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन